का करों संगवारी हो, मोर घर में एक सरवा आदमी, मैं अउ मोर बाई। का करों संगवारी हो, मोर घर में मैं अउ मोर बाई, मोर बाई के तबीयत हे खराब। का करों संगवारी हो, मैं सुख करहूं कहिके बिहाव करेंव, लेकिन सुख नहीं होथे, पूरा दुख होगे। ये समलाल। काय जी? का करों भाई, मैं सुख करहूं कहिके बिहाव करेंव, लेकिन सुख नहीं होथे, पूरा दुख होगे भाई। कैसे जी? अब बताहूं तभे जानबे रे भाई। अरे बताबे तभे जानबे। ये सुन रे भाई, बतात हों। असुख बर मैं तो बिहाव करेंव गा, अपन हाथ म घाव करेंव गा। सुख बर मैं तो बिहाव करेंव गा, अपन हाथ म घाव करेंव ये सब भैया गो। काय गा? अरे मोला कुछ उपाय बता गा। का चीज के भाई? अरे मोर बाई के तबीयत खराब हे जी। कैसन तबीयत खराब हे भाई? दिमाग से पगली हो गे। दिमाग से पगली हो गे? हाँ। तो कोई यार बैगा गुनिया नहीं देखे जी? नहीं करेंव भाई। अरे मड़ई में ना, हाँ। बस्तर डाहन के बैगा घूमत रहिस कि गोठियात हे लइका मन। अच्छा, लइका मन गोठियात रहिस हे। हाँ, चौक में गोठियात रहिस हे, तो सुने हों। अच्छा। अच्छा, महूं देखेंव मड़ई घूमत रहिस हे। ऐसे? हाँ। बढ़िया जानथे? अरे मैं नहीं जानंव भाई, गोठियात रहिस हे जानथे, तो तेरे भी काम करवा के यार। अच्छा, चल भाई के तो खोजे बर जान ले। तहूं देखना सुनना करवास एकाध घांव। नहीं, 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 मोर जरूरत नहीं पड़े बाबू। नहीं तो भौजी ला कहीं जरूरत पड़ही त गा, नहीं देखवा सुनवा। नहीं, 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 वैसे जरूरत नहीं पड़े। ऐसे का? चल ठीक हे तब भाई। अरे हाथ गोड़ पीरा, झिनझिनी पीरा, अरे कुटकुटी पीरा, दांत के, उल्टी के, टट्टी के, खांसी के, दमा के, ए भोला दास बैद्यराज नगर ले जाहू हो। अरे आंखी फूटे के दवाई, गोड़ टूटे के दवाई, छाती पिराए के दवाई, कनिहा पिराए के दवाई, अरे उल्टा वाले, सीधा वाले ले जाहू हो। अरे हमर दवाई ला खाए ले कोरी, तब लइका होवय कोरी कोरी। ले दवाई, ले दवाई। राम राम बैगा महाराज। ओ राम राम बेटा, राम राम। कस बैगा महाराज, हैं? मैं सुने हों कोई कांकेर बस्तर डाहर ले बैगा हे कहिके, त यहाँ पे मन हरे का बैगा महाराज? हाँ बेटा, कांकेर बस्तर के रहने वाले भोला दास बैद्यराज, समझे का? बेटा, हम तुम्हरा गांव में हम दूसरा बार हो गए आवत, नहीं चिन्हत हे रे। नहीं चिन्ह सकत रहे बैगा महाराज, लेकिन आप मन के मैं भारी नाम सुने हों बैगा महाराज। हैं। त महूं एक ठन समस्या लेके आ रहे हों। ओ, का समस्या हे बेटा? बाई समझथो बाई? हैं? बाई समझथो बाई? तोर दाई? अरे ना हे तो मोर यहाँ के बाई। ओ, तुम्हरा यहाँ का बाई? हाँ। का हो गई बेटा? दिमाग से पगली हो गे। ओ, पगली हो? हाँ। कतक दिन हो गए बेटा? 5 साल हो गए बैगा महाराज। ओ, अतक दिन ले तू का करत रहे रे? अतक दिन ले मैं कांदा निसत रहे हों। अरे 50 50,000 रुपया लगा रहे बइगा महाराज। 50,000? हाँ। ए बेटा, ए भोला दास, गोड़ अगर आते बेटा, 50,000 नहीं, 500 में ठीक हो जाते, समझे का? मैं जानत हँव का? त मैं बतावत हों त। का मोर मुड़ी में पथरा माड़े हे? अरे हमरा मुड़ी में शंकर भगवान माड़े, तभे तो कहत हँव रे। अरे ठीक होही न तेला बता ना। ठीक हो जाही बेटा, पर एक बात हे बेटा। का बात हे? एक ही नहीं बेटा, हम दो ही आदमी हैं। तुमन दू झन हो बइगा महाराज? हैं। एक झन कोन हरे बइगा महाराज? ओ हमरा बाई हे ना बेटा, गोड़िन। अच्छा, तुँहर इहाँ के गोड़िन? हाँ, वो हमसे ज्यादा अंतर मंत्र जानत रहे बेटा। माने तुँहर से ज्यादा मंत्र जानथे बइगा महाराज? हाँ, चाहे ना बेटा, हमरा गोड़िन ना तोला चिरई बना के फूट के उड़ा देहे बेटा। नहीं बइगा महाराज, मोला चिरई नहीं बनना हे, मोला मोर बाई ला ठीक करवाना हे। ठीक हो जाही बेटा। अरे हमरा रहत ले तोला कोई चिंता फिकर करे कोई बात नहीं हे बेटा। नहीं बइगा महाराज, हाँ। तोर रहत ले मोला नो टेंशन। हाँ। ओ गोड़िन निवास का वो? ए गोड़िन। अरे ए बागो में डेरा गोड़ी। ए गोड़िन, ए गोड़िन, होड़ बढ़ जाइसे रे। ओ तमा डेरा म निवास कइसे हो? ओ गोड़िन, होड़ बढ़ जाइसे। ओ तमा डेरा म निवास कइसे? ओ मौका लोटा दिवस का। कसीच कसी बोलवार से हो। ओ तोला काहे फिकर रहे गोड़िन? तोला काहे फिकर रहे रे? अरे 12 लइका का फिकर हमला, तोला काहे फिकर रहे? मोला का 12 लइका फिकर रहे वो? ये 12 लइका फिकर मोला रहे। ओ तोला काहे 12 लइका फिकर रहे? अरे गलिन गलिन खोज के चारा पानी मैं 12 लइका के मुँह डालत रहे। अरे बेटे कहाँ गे रहे रे? तुम्हारी जाल भैया कोन होथे? ओ मैं वो होथों गोंड़। हाँ, देख ले भला ये गोंड़ होथे। कहाँ गे रहे रे? तो मैं तो बदरा वाले नाच देखे ल गे रहा वो। बड़ा भोला बदरा नाचा देखे ल गे रहे रे। अरे महूँ देखे रे बदरा वाले में चाहे देखी नाचा देखे हाँ। तैं का नाच देखबे? तैं का नाच देखबे? दारू ला पिए रहे, बर तरी फर रहे, सूते रहे। ओ महूँ देखे रे बदरा वाले में चाहे देखी नाचा देखे हाँ। ओ बदरा बने दिखत होही। हाँ, बड़ा सुंदर दिखथे वो। बदरा बने गावत होही। सुंदर गाथे। हाँ, पेटी वाले बने बजावत होही। बड़ा सुंदर बजाथे वो। तबला वाले खटकावत होही। वो भारी बजाथे वो। अउ बेंजो वाले तो डौका होही। एक वाला। तैं राज कर ले रे, तैं राज कर ले। पहत रे मेड़वा गोड़, तैं राज कर ले। तैं राज कर ले, तैं राज कर ले। मोरे असन गोड़िन तोर संग म रहय, दूसरा गोड़िन तोर मुड़ी मूत के रहन दे। ओ, मोरे संग तोर गोड़ हे, दूसरा गोड़ तो छोड़ के भाग जाथे। तैं छोड़ दे। तैं छोड़ दे। मैं छोड़ दूं, कुकुर गत हो जाबे। ओ, मैं तोला छोड़ दूं त कोलिहा गत के हो जाबे। कोन हा? तैं हा। तैं छोड़ देबे त मोर बर गली गली म डौका, ओली ओली म लइका। ओ, तोला गली गली डौका, ओली ओली लइका मिलही रे। तोला कुकुर नहीं सूंघे। तोला कुकुर नहीं सूंघे। भगवान कसम तोला कुकुर नहीं सूंघे। भगवान कसम तोला नहीं सूंघे। भगवान कसम, काली सांझ करे मैं तरिया म बही, दू ठन कुकुर सूंघ के भागिस हे। एला कुकुर सूंघाथे। एला कुकुर सूंघाथे। एला कुकुर सूंघाथे। वो हाँ मार मार हा गोड़िन, तोर हागा गोड़ा टूट जाही रे। तैं मोला मारबे वो। वो मार यहाँ रे। ले तो भला मार। ए मेर नहीं मारा, ममा दाई देखत हे, ए मेर मार यहाँ। इकड़े मारते हो। ए मेर नहीं मारा, ये टूरा मन देखत हे, ए मेर मार यहाँ रे। तैं का मारबे झिटकू? हाँ। तैं का मारबे? खात हस बटकी बटकी, मोटात हस ना कहीं टेटकू। ओ, तैं मोला झिटकू कहे रे, तैं मोला टेटकू कहे, ले लाठी पकड़, ले आ मोला मारे भिंदोल, ले आ मोला मार। कोनो डेरा के भीतर होतिस वो बेटी, एला अभी पांच लौड़ी ला। देखत रहे ददा, अभी लौड़ी उपज गे, परन दिन पांच लौड़ी मारे रहे ददा। अरे धिकिन चिकिन खाएन बोकरा, पिरान पहाड़ है ढेकवार मुड़ी, खाएन टेटकर मुड़ी। अरे लला मलाम चीत बिलाई रिकवान खाए चिकवा। अरे छिदिर बिदिर उच नीच नांगिन फांस हो जाई है। अरे धागा लग लग कोड़ो, पानी थेम थेम छोड़ो। वो हम मार में तो हाड़ा गोड़ा टूट जाही। ओ मेरे फाजा जी, ओ मेरे बोड़ा जी, वरा वरा नगरदा कुसरी कुसरी दलखा पहुंचेला। सही बात हे। पुराना सियान मन ह के सही चला के हे। का के पुराना सियान मन ह, रोड़ ह सुधर गे, फेर गोड़ ह नहीं सुधरे। हो बेटा, हमरा जात पात नहीं बढ़ना बेटा। माढ़ा कुबड़ी में तीन हमर उबड़ी होवे बेटा। अउ नहीं का, जतेक बेर के आए कटकिट कटकिट चाबी चाबा होत हे। अरे काम के बात कर ना। अरे हम कुछ नहीं जानत रहे बेटा, हमरा गोरी ना गे, इनसे पूछवास, हम कुछ नहीं जानत रहे। अच्छा, ओकर से पूछे लगे। इनसे पूछवास हे। ये गोरी। का हो गई रे? कुछ बताइस हे? का बताई रे? बाई समझथो बाई? तोर दाई रे। अरे तो खाली दाई से दिखथे। अरे मोर यहाँ के बाई। तोर डौकी रे। तुहा थोथना। त हमर बस्तर देश म कथे रे बेटा। हाँ, हाँ, उसने चे त हे। का हो गई रे? दिमाग से पगली हो गई। हत रे भोकवा, तू उतना दिन ले का करत रहे रे? उतना दिन ले घी मरीच बना के पियत बैठे रहे हो। मोर बैगा ला पूरा इंडिया जानथे रे, झिटकू बैगा के नाम से। वो तो इंडिया का बात कर रहे रे गोरी, पूरा पाकिस्तान जानत रहे रे। पाकिस्तान रे बेटा। का पूछना था? अब वो कुछ जानत रहे हो? तोर चेहरा मोला देखे नहीं भात रहे। तोर चेहरा मोला देखे नहीं भात। अरे हमरा चेहरा 10 कोस ले महमावत रहे गोरी। तोर चेहरा का ममाही छुच्छू मुंह के। ओ कहा रे बेंदरी मुंह के। तोला सूरा चाबे। तोला ढोढ़िया चाबे। त मैं तोला चाबो। देख ले भला, कैसे डेकी डेको चाबत हे भला। का हो गई बता है ना रे? ये टूरा के बाई पगली हो गई वो। आय? ये टूरा के बाई पगली। ये टूरा के बाई पगली? पगली। ओ, दो रोटी के पवैया। पवैया। गुलुम गुलुम खवैया। खवैया। पांच घाव के टट्टी जवैया। हाँ तो। ठीक होई दे, तेला बता भाई, बता दे, हाँ। ठीक हो जाही बेटा। हाँ। पर एक बात हे बेटा। का बात हे? जब तक हम नहीं देखत रहे, तब तक हम नहीं बताए बेटा। माने ओला जब तक के नहीं देखूं, तब तक ओकर इलाज नहीं कर सको। ले ठीक हे बैगा महाराज, कोनो डार घूमत होही त मैं खोज के लात हूँ ओला। ओकर नाम का हे रे? आय? ओकर नाम का हे? ओकर नाम हे भूरी। आय? भूरी। ओ फुक फुक ले सुंदर टूरी। अरे नामे भूरी हे ओकर। नामे भूरी हे? हाँ। ओ जल्दी बुलवा से बेटा, ठीक हो जाही रे। हाँ बैगा महाराज। ये भूरी आ तो, ये भूरी, अरे यार रे फटाका। ये टूरी फटाका। अरे हेलो। हमर गाँव गँवई मा। ये कोन हे रे? आय। ये कोन हे? अरे, ई त मोर बाई हे। तोर बाई हे? हाँ। बेटा, ओए। मोर हवा पानी बंद हो गे। तोर पाँव परत हँव बइगा महाराज। तें भूरी कहाथस, ये तो एकदम कारी हे रे। अरे, नामे भूरी हे एकर। ए रे, ओए, ये मोर से नहीं सुधरे। मोर हवा पानी बंद हो गे। अरे सुधार दे बइगा महाराज। कैसे? बैठार ना। उधर बैठार। अरे बैठ लो। कोई नाच गाच जाने वाला हो का रे टूरा हो? कोई डोंगर गाच जाने वाला हो का रे टूरा हो? सुबह सुबह ले सवारी नहीं मिले भूरी। रोका रे। चुप। मोला कोन बनाही रे, मोला कोन मोला कोने बनाही ना? अरे कोन ह बनाही रे भदौआ? ये तो मैं ह बना होते भोगत हो। रोका रे। चुप। 12 डौका मैहर में होगे। होगे। 12 डौका मैहर में होगे। होगे। 16 होगे ससुरारे। ससुरारे। अवैया जवैया के लेखा नहीं हे, पापी लेथे दिन दहाड़े। रोका रे। अउ दिखत के अलग। मेरे को मारती रहती था, भाग गया रोगहा, हैं? अब तुझे पहुंचाऊंगी रोगहा, जिंदा नहीं छोड़ूंगी रे। हाँ, मारती रहती था रे रोगहा। हाय, इसी रोगहा खसवाहा बेंदरा ने हमारे टमाटर को खाए हैं, आए और यहाँ आकर के आव आव कर रहा है रोगहा। और कहाँ जाएगी रे? और दिखत के अलग कर। जात बाबा बलात हे, जाना का? मैं ए रे। काय? ए रे। काय? मोर एहे ल देखे हस का रे? कोन ला? एहे ला। ता कोन ला? मोर डौका ला। त मैं कोन हरंव रे? मैं कोन हरंव? हाय, तिही हरस रे, मोर डौका। चुचरुक पापा। काय वो? हाय, आगी लगे बंगले, डौका आगे दंगले। सुमा डोरी गुड़ुआ, हमर डौका बुढ़ुआ। ये ले, ओए, ए मिर्गी आवत हे, ए फड़फड़ावत हे, जूता लाग सुंघाए ला। अरे ओकर आदत हे उसने। ए वाला कोन हरे? कदे हो? ए वाले रे। नांदिया बैला। अरे नांदिया बैला थोड़े हो, ये ह बैगा हे, बैगा। बैगा? हाँ। हाँ। एला मैं ह आसाराम बाबू होही का कहत रहे हों। मैं आसाराम बाबू नो भूरी, मैं राम रहीम आंव। पानी पिरित ह हमर गंगा जल ए। अउ राधे माँ मोर मौसी सास ए। कोई भी बात को चुपचाप काटती रहती था रे। बइगा कहता तो तोर कान फूट गे रे भोदवा। त छानी में कमरा, बइगा होगे नंगरा। यस नैना चमकावै सुंदरिया। अरे आ ना, अरे आ ना। सल्ला वन, सल्ला टू। तोर दिमाग खराब मत कर भाई, बता दे हों। सल्ला वन, सल्ला टू। अरे आ ना तो। कोई एक से प्यार करते हैं, कोई दो से। आ ना तो। हम तुमसे प्यार करते हैं राजा, I love you। करिया, करिया हो गया। सन्ना मोरे नन्ना, नन्ना रे। अरे आ ना। हमें तो ओपन ने लूटा। तोर दिमाग खराब मत कर भाई। हमें तो ओपन ने लूटा। लूटा। और गोद में कहाँ दम था। दम था। और मेरे जोड़ी वहाँ फंसे हैं, हाँ। जिसके पास पैसा बिल्कुल कम था। I love you राजा। राजा। नाक में करिया करिया। अरे रात की मैं सो परदेसी मार। चेत नहीं है कहीं मोरे नशा बाढ़ गे। अबे चुचरुक पापा। क्या है चुचरुक मम्मी? कुछ चखना है क्या रे? हैं? कुछ चखना रे? चाबे बर नहीं है। तो? लींबू है, चुचरबे। तो लींबू चाट ले वो रानी, लींबू चाट ले। लींबू चाट ले वो रानी, लींबू चाट बाजा किसने बंद किया बे? तोपचंद है क्या बे? तोपचंद तो नहीं हूँ, लेकिन मूलचंद जरूर हूँ। तेहा तोपचंद नो हस ना मूलचंद नो हस रे, तेहा कोड़ेवा के उखान चंद हस। साला अंदर बाहर। अबे, इधर क्यों जमाते हो बे? इधर जमाओ ना। या का लइका मन के बाल पट्टी लगा लेस रे? ओ एयरफोन है बे। वाह रे। दीदी वो। क्या है भाई रे? मैं आ गया। हाय, तू आ गया भाई रे। I love you भाई रे। Same to you. रोगहा रे, हम दोनों प्यार देख के जलते हैं रोगहा। लाल फूल, नीला फूल, हमार दीदी ब्यूटीफुल। अरे क्या क्या हुआ बे? समझ नहीं आ रहा है, फॉल्ट कहाँ से है? भाई रे। काय दीदी वो? ओ धरे हस तेन ला एक घाव अउ फूक तो रे। इत्तो? हाँ, हाँ, हाँ। अरे जा, जा, जा। भाई रे। काय दीदी हो? ते जतरे जोर से फूंकथस नहीं, वतरे एकदम सोज खड़ा हो जाथे। तुतरू वा, तुतरू। हाँ, तुतरू, तुतरू, तुतरू। दीदी हो। क्या है भाई रे? This is a भांटो। उही ताय रोगहा चंदवा, एकाध घांव पजा तो। इधर आ तो, you can come। पाँव पड़त हों यार भांटो। त मोर दिमाग ला काबर चाटो? भांटो। का रे? एमन सब तहाँ हे यार। कदे मन रे? ए बइठे ते मन। ये मन? हाँ। ये मन तो सब नाचा देखे बर आहे रे। नाचा देखे बर आहे? हाँ। बइठे हे, यहू डहर बने बइठे हे। बने बइठे। यहू डहर बने बइठे हे। बने बइठे हे। यहू डहर बने बइठे हे। बने बइठे हे। फेर मोला ये समझ नहीं आथे भांटो। हाँ। एमन बिना पानी कांजी कइसे बइठे हे? एमन ले, एमन सब बक्खर मारी। अरे हाँ तो। भांटो, ते तोल बिहाव कला दे अउ मोला यार। अरे ये दे धान पान ह बेचा हे मंडी में, खाता में पैसा ही, तहां तोर बर टूरी खोजबो। त ते काकर सन कलेथ? का जी? बिहाव? बिहाव मैं तोर दीदी सन करे हों रे। त हमू हमर दीदी सन कलबो यार। हाँ, ठीक है। ठीक है भाई, ये करत हे। भांटो। का रे? हम ना इते टुली पसंद कर ले हन यार। अइसे? हाँ, वो ऐश्वर्या राय जानथस? कदे वाले? ओकर छोटे बहिनी। कदे वाले? एके झन तो हे भांटो। कदे वाले? खसवर्या राय। चुप। एसो मोरो, एसो मोरो बिहाव कर। प ग म सा। तो नाक वाक ला पोंछ रे, फट फट। डम डमा डम डम। हाँ तो। हम ना, हाँ। खैरागढ़ में, हाँ। लंग लंग के गाना सीखत हन यार। का जी? लंग लंग के। अरे ओला लंग लंग नहीं कहा रे, ओला रंग रंग के कथे। हाँ, उथने। अइसे? थूर। सुना। आगे का खंडाला। चुप। मेरा चैन वैन सब, जरा पीछे बटन लगा। मेरा चैन वैन सब, जरा पीछे बटन लगा, लगा, लगा। खजवारे। चुचुरुक पापा। काय वो? हाय, खजुवारे, खजुवारे, थोड़ा बहुत खजुवारे। हाँ, तहन कस के पजवारे। एती आ बे। आय? एती आ। आत हों। एती आ। मैं शांति के साथ बैठे हों। ते शांति के साथ नहीं बैठे, ते पूरा यहाँ अशांति फैलात हस। एती आ बे। ओ वाले लख ना। एती आ रे, सोटिया दू बता दे। आत हों। एती आ। काय भांटो, तोर बहिनी ल भेजबे तो। ए है मेरा भांटो। देख ना, बिना मतलब के थारा कथे। अरे यार, एकर संग तुमन मत लगो, भले पगला हे, फेर तू एकर ले ज्यादा तुमन पगला हो जाबे। भेजबे तोर बहिनी ला। हाँ, भांटो, तो हम कहाँ थे? कहाँ रे? ए, ए गाना ल ते कहाँ सीखेस रे? आय? ए गाना ल ते कहाँ सीखे? मोर पिक्चर के भांटो। तोर पिक्चर के गाना हे? हाँ। त ते पिक्चर घलोक बनाथस रे? हाँ। त तोर पिक्चर के का नाम हे रे? मोर पिक्चर के नाम हे भांटो। हाँ। खाबो खखोल के। खाबो खखोल के। हाँ। त ते पिक्चर में का रोल करथस रे? मैं पिक्चर में सेप्टिक साफ करथों भांटो। अउ तोर पिक्चर के का नाम हे? सेप्टिक में खाबो खखोल के। ओ नहीं, मेरे पिक्चर का नाम है भांटो खाबो खखोल। पूरा लड़र पड़ हरे रे। कस रे? हाँ। ये बता। हाँ। तोर दीदी ला तीजा लेगे बर आए रहे। हाँ। त तोर दूनों ठन गोड़ ह रिहिस हे। हाँ। अउ अभी एक ठन गोड़ ह कहाँ गे बे? हाँ। वाह, भाई मोर गोड़ टूट गे भांटो। कइसे करत हे? पता नहीं हे यार। या, एकर गोड़ ह टूट गे, पता च नहीं हे। मैं 17 दिसंबर से लगातार डांस करत आगों भांटो। हाँ। थूते थूते। सुते सुते। रायपुर ले कोलेवा बालोद आगों भांटो। हाँ। थूते थूते। सुते सुते। मोर गोड़ टूट गे भांटो। सुते सुते। थूते। मोर पता नहीं हे भांटो। सुते सुते। थूते थूते। खोरवा लंगड़ा सदा उपाई अउ छानी म चघ के बंदूक चलाई। बे, कोठार में ना पड़वा मन बंधा हे, जा तरिया ल धो के लाबे जा तो। सुन ना भांटो। काय रे? इधर आना। हैप्पी बर्थडे तुतु मुतु यार। ये का हैप्पी बर्थडे तुतु मुतु हे बे? दीदी वो। क्या है भाई रे? ए भांटो कहीं तला नहीं जाने का वो। हाय, रोगहा निचट भोकवा छे का रे? ये का हैप्पी बर्थडे टुटू मुटू कथे वो? हाय, चुचुरुक पापा। हाय। ते नहीं समझे? हाँ, हाँ। हाय, आज के दिन तो ते जमने रहे। आज के दिन ते हो रे थाय थाय। सही में, आज तो 4 जनवरी हरे का रे? हाँ। आज तो मोर जन्मदिन हे ना। हाँ। मोर बर्थडे हरे ना। हाँ, त आवत आवत रायपुर ले नी भांटो। हाँ। तोर बर अमेजोन ऐप में ऑनलाइन गिफ्ट लाया हूँ। मोर बर गिफ्ट लाने हस? हाँ। ये दे, मोर सारा ये साल नौकरी लगिस हे, का में? मास्टर के। चुप बे भांटो, अदम गिलाक बोलथस यार। त रे। गुरुजी। त मास्टर अउ गुरुजी का हरे रे? अलग अलग हे ना बे। ले रे भाई, तोर बर अलग अलग हे। ए है गिफ्ट। दे ना रे मोर गिफ्ट ले रे। ए मेला वाला है। हाँ, हेलो पूजा। हाँ, जाने मेरी जाने मन, बचपन का प्यार मेरा भूल नहीं। इस गाने को अपने रिंगटोन बनाने के लिए 9 स्टार दबाएं। का यहाँ एयरटेल के टावर गड़ियाहू? भांटो, ओए। ए है गिफ्ट। हाँ। इसमें है शिफ्ट। दे ना रे। मोर जान बर पाउडर लेना है। मोर जान। डबल रोटी है। ए, मैं माता हूँ, डबल रोटी लाऊंगा? कौन की डबल रोटी की गए? माइक में फेंक कर लगाऊंगा। वाह। एक नंबर के गिफ्ट रे। हाँ। Poco, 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 Poco. अबे भांटो, मोबाइल पोको। मोबाइल के नाम है पोको मोबाइल। एक नंबर के मोबाइल रे। सुन ना रे। सुन ना भांटो। ओए। तोर बर ना थमथंग लाहूं। हाँ। फ्रिज लाहूं। हाँ। होंडा लाहूं। हाँ। अउ पंखा लाहूं। हाँ, हर साल ना मोर बर्थडे होही ना, त हर साल लात जाबे। हाँ। अउ लेकिन ना, अइसने वाले गिफ्ट झन भुलाबे। हाँ, हाँ। कोनो मड़ई में पाहो का भाई, काली दे दो यार। ये मेला वाला है। लक्स। चुचुरुक पापा। काय वो? हाय, मोर भाई हे, इही ला तोर बर गिफ्ट लाने हे जी। हाँ वो? हाय, चुचुरुक पापा। काय वो? तोर में सोटे होथे ने पहन ले। अटरिया ले खड़ा होके करे रे, अटरिया ले खड़ा होके करे रे, जनबे। I love you भाई रे। I love you दीदी। एक तो एक ठन एकर गोड़ हा। इधर मेरे नीचे वाला तबका गया। दीदी नहीं तो नकती। दीदी वो, फिर मिलेंगे। हाँ, कहाँ? जहाँ कोई आता जाता ना हो। हाँ, छीता तरी, हाँ। ए, माइक वाले भैया, ते माँ कसम रात भर ना एक नंबर माइक सेटिंग करे हस। भगवान तोरो बर सेटिंग करही, माँ कसम। वहाँ दे, एकदम खुश हो गया वहाँ। अरे आ ना हो, कहाँ जाही रे? हो, हो, अरे आ ना, अरे चल ना इधर। चल ना। माँ कसम। ए रे, दिमाग खराब करही रे। ते अब्बड़ मारथस ना। त कैसे होगे? त मैं एकरे संग जात। ए भाई, ऐसा मत करना यार, ते हैं यार। अउ काय कहत रहिस जानथस? काय कथे वो? तोरे मया ला थोकिन मैं ह पा जातेंव चंदा। का केस वो? तोरे मया ला थोकिन कहूँ मैं पा जातेंव चंदा। माँ कसम गंगा ये आ जा वो, एती आ, बइठ, बइठ, बइठ। एला दे ना वो, एला हेर ना वो, अरे एला हेर ना। काली जुवार मड़ई म 2 किलो जलेबी खाइस हे, तिहा जाओ अंगठा चुचरा, तेला हेर ना वो। हमर हाथ ला, हमर हाथ ला चुचराथन तभो ले सुलीन लगा के चुचरन नहीं दे। तोरे चुचराथन का? ए रे, एला तोप रे, एला तोप, लोग लइका मन देखत हे, सब कोई झचकत हे। एला तोप रे। बेटा, ए ठीक हो जाही, ए ठीक हो जाही बेटा। आजा माँ गे। बेटा, ओए। देव बैठासा हे। हाँ। मोला देव बैठे लगही। ले बैठो बइगा महाराज। ए तो हर के देवता धामी हे, ते कारण वाले, मोला देव बैठे लगही। ले न बैठो न बइगा महाराज। पहले मेल बाहर रे। आय। पूरा गदबदा गे हे। काली मड़ई रिहिसे, त लिपे पोते नहीं रहेस का? वाह, हमर गाँव के मड़ई एक एक सब्बल माल लिपे पोते रहे हो। हाँ। का करबे बइगा महाराज, ये पगली से रोगहा मूतरा रे। एकदम पगली हे रे, ओकर ते झन लाग। बेटा, ओए। बोलो शंकर भगवान की जय। बेटा, ओए। मैं देव बैठ गया। हाँ। बेटा, ओए। पिलपिली लिवास का हे? का जी? पिलपिली लिवास का हे? ओ पीपर पत्ता के फिलफिली ते बर पत्ता के फिलफिली? अरे पिलपिली रे। त का फिलफिली? गोड़िन। दाऊ, एक ठो साड़ी ले आ गा। का जी? साड़ी। साड़ी? हाँ। वाह रे पिलपिली। ले बइगा महाराज। ए दे, बेटा, एला तुम्हर देश में कथे साड़ी। बेटा, एला हमर बस्तर देश में कथे पिलपिली। तेरे कहाँ फिलफिली वाले? हाँ? श्याम कहाँ तेरे हे कथा? बेटा, ओए। बुझुंडन लिवास का हे? हाय। बुझुंडन। कति उंडा? अरे बुझुंडन रे। ई डन उंडा। गोड़ी। दाऊ, एक ठो नारियल ले आ गा। का जी? नारियल। नारियल? हाँ। वाह रे बुझुंडन। ले बइगा महाराज। ये दे, बेटा, एला तुम्हर देश में कथे नरियर, एला हमर बस्तर देश में कथे बेटा बुझुंडन। तेरे कहाँ उंडन वाले? श्याम कहूँ देख डरबे। बेटा, ओए। बाड़ी फुतका लिवास का हे? आय। बाड़ी फुतका। ये वाला ठुठुआ बाहरी में जान जाही। अरे बाड़ी फुतका रे। कैसन वाले? गोड़ी। दाऊ, फूलबत्ती ले आ गा। का जी? फूलबत्ती। फूलबत्ती? हाँ। वाह रे फूलबत्ती, अउ दे बत्ती, तहां चल भट्ठी। ले बइगा महाराज। ए दे, बेटा, एला तुम्हर देश में कथे फूलबत्ती। बेटा, एला हमर बस्तर देश में कथे बाड़ी फुतका। तेरे कहाँ ठुठुआ बाहरी वाले? बेटा, ओए। खोटखोटी लिवास का हे? आय। खोटखोटी। ओ गाय के में बंधाथे तेन वाले, ते भैंसी के में बंधाथे तेन वाले? तोर ददा के में तइसने वाले। त कैसन वाले? खोटखोटी रे, गोड़ी। दाऊ, माचिस डब्बी ले आ गा। अच्छा, माचिस? हाँ। वाह रे खोटखोटी। ले बइगा महाराज। ए दे, बेटा, एला तुम्हर देश में कथे माचिस। नहीं तो फेर डब्बी। डब्बी। बेटा, एला हमर बस्तर देश में कथे खोटखोटी। ते कहीं जात का रे? अरे नहीं जानो ना बइगा महाराज। बेटा, ओए। मांझा डोरी लिवास का हे? आय। मांझा डोरी। ओ दू चार ठन पेरा डोरी भले मिल जाही। अरे मांझा डोरी रे। अरे नहीं हे ना। गोड़ी। दाऊ, मोर बइगा बर एक ठो गोला बीड़ी ले आ गा। गोला बीड़ी? गोला बीड़ी। वाह रे मांझे डोरी। ले बइगा महाराज। ए दे, बेटा, ये जरा ठुठुआ लाथा रे। अरे। ए दे, बेटा, एला तुम्हर देश में कथे बीड़ी। हैं। एला हमर बस्तर देश में कथे बेटा, मांझे डोरी। तेरे कहाँ भांजे डोरी वाले? चम कहूँ देख डरबे। अपन मन आय मैं गोठियाथे, मोर बर लौठी बेड़ गऊ बात हे, त मोर दिमाग खराब नहीं होई? ये कैसे करथा बइगा महाराज? ये कैसे करथा? अगरबत्ती जला। वाह, हमन ह पूजा पाठ करथन त बीड़ी सुलगावत हे। अरे हमर हमारे देश में होता है। अरे का होता है? अरे बीड़ी सुलगाता क्या होता है? सब माचिस ला ठोक ले रहिथे। बेटा, ओए। बड़ून तला चिक निक बुक बाय। बैगा महाराज, सोझ बाय गोठिया, मोर दिमाग खराब मत कर, मैं रंग धूप बता। गोरी। दाऊ, थोकिन कुंकू ले आ गा टीका लगाए बर। अच्छा, टीका लगाए बर कुंकू? हाँ। वाह रे, बड़ून तला चिकनिक बुक बाय। ले बैगा महाराज। ए दे, बेटा, एला तुम्हार देश में कथे कुंकू। हौ। बेटा, एला हमर बस्तर देश में कथे बड़ून तला चिकनिक बुक बाय। ते कहीं जानस का रे? नहीं जानो ना बैगा महाराज। तोला बस्तर लेगे लगही। जाहूँ ना बैगा महाराज, नंबर लग गे। बेटा। ओए। ढकलूम। आय। बेटा। ओए। ढकलूम। काजी। ढकलूम। ये डहर। त कते डहर? गोरी। दाऊ, ये सामने में बैठ जा गा। तुहर सत्यानाश होय। ढकलूम के तन ढकेल दे। बेटा, तुम्हार देश में बैठ जा कथे, हमर बस्तर देश में ढकलूम कथे, त हमर बस्तर देश में जा कोनो ढकेल देबे रे? नहीं जान, मोर ढकेल घलक देबो नहीं का? ढकलूम। हाँ बैगा महाराज। बैठ जा। हाँ। बेटा! बिजुल काय? आय। बिजुल काय? बैगा महाराज। ओए। मोला नांदिया जाए लगही, नहीं त फेर दामाखेड़ा जाए लगही। काबर रे? काबर साहेब मन जगह रहिथे, बिगुल ह मोर जगह नहीं है बैगा महाराज। गोरी। दाऊ, तोर भूरी के सुंदर पाँव पर ले, अउ ये देवासन मा बैठ जा। मरिहा रे कीरा पर के। कोन है अपन के बाई के पाँव परही, ललकरहा गोठियाथे? पर ले दाऊ, घर के लक्ष्मी ताय। अरे घर के लक्ष्मी तेला जान डरे, फेर कैसे ढंग के अपन बाई के पाँव पर? बता बाबा, बनथे का अपन के बाई के पाँव पर? हैं? पर ले, तहूँ ललकरहा बन जाथे कथस, हैं? त ते वैसे में डोकरी दाई दू चार घाव जमई देत होबे। बेटा, ओए। चार गोड़िया घलो लक्ष्मी कथे। कथे। दू गोड़िया घलो लक्ष्मी कथे। कथे। ओकर गोड़ ह काम में आथे, एकर ह नहीं आए। अरे, का करबे संगवारी हो, बाई ला ठीक करवाना है त पाँव घलो परे लगही। अभी कोनो नहीं देखा, टुप ले पाँव पर लेथन। साहेब बंदगी साहेब। आहा तेरे चुचुरुक पापा हमर पाँव पर दिस, माँ कसम हम कोनो चला नहीं बतान। चुचुरुक पापा हमर पाँव, हम अरे, बोल तो अपने मोर झसकासी लगथे। बोलो शंकर भगवान की। जय। बेटा, ओए। ढकलूम, हाँ। बैठ जा। हाँ। बेटा, अब मैं देव बैठ गया। हाँ। अब मोर डहर झन देखबे। नहीं, कैसे हो जाही? आँखी फूट जाही। तोर डहर ला नहीं देखना है। नहीं देखना है। चल, ठीक है बेटा। बेटा, ओए। अब मोर मंत्र ला शुरू करत हँव। हाँ, बैगा महाराज। हैं। गिदिंग, गिदिंग। गुलू, गुलू। मंत्र ला भुलवार देबे का रे? अपन के तुम्हारे गिदिंग, गिदिंग कथे। त ते काबर गुलुल, गुलुल करत रे? वो तो हमर मंत्र है रे। हमला डर लगथे, दूसरा मंत्र चालू कर। दूसरा मंत्र? हाँ। शुरू करत हँव। हाँ। ढकलूम। हाँ। एक ठन, हाँ। दू ठन, हाँ। चार ठन, हाँ। सात ठन। हाँ। बेटा, ओए। मोर देव कहाथे? हाँ। सात ठन पंडरा सुरा लगही। मैं कहाँ खोजूँ पैसा, दे दूँ का? 50,000। बन जाही। 21 ठन, हाँ। 25 ठन, हाँ। 30 ठन। हाँ। बेटा, ओए। मोर देव कहाथे? हाँ। 21 ठन उल्टा पाँव के कुकरी। कुकरी। 25 ठन धजा। धजा। अउ 30 ठन बुछुंडा। नरियर। नरियर। बन जाही। बेटा, मोर देव कहाथे? हाँ। एक बोरा लिमऊ। अरे दादा रे, एक बोरा लींबू ल काय करू बैगा महाराज? बेटा, आधा चलानी करबो अउ आधा चटनी डारे बर लेगबो। ले बन जाही, तुँहर डहर नी मिले? ओकरे सेती कहाथँव। ले बन जाही। बेटा, मोर देव कहाथे? हाँ। दू बोतल दारू अउ तीन बोतल मंद। या, ये दूनों एकेच बैगा महाराज। अलग अलग हे। हाँ। बेटा, दू बोतल इंग्लिश अउ तीन बोतल ठर्रा। ले बन जाही। लास का मड़िया। ला रहे सब लोग दिनेश ह पी दिस। खैर कोई बात नहीं बेटा, देन में जमाओ। बोलो शंकर भगवान की। जय। बेटा, ए काय? कदे हा? ए काय रे? ए झोली ए। बने देख। झोली ए। झोली ए। हव। सब देखत हव। ए आय झोली। बेटा, ए झोली के अंदर का हे? नहीं जानो। तोला नहीं दिखत हे? हाँ, हाँ। अब मैं तोला देखावत हँव। बेटा, ए झोली के अंदर हे। ए काय रे? ए काय? झोला। आय? झोला। मैं भोला कथे कहाथे? झोला। ए झोली के अंदर झोला। बेटा, ए झोला के अंदर का हे? नहीं जानो बैगा महाराज। नहीं दिखत हे? हाँ, हाँ। अब मैं तो देखावत हँव। बेटा, ए झोला के अंदर। या, ये ह तो गोड़िन के चिरहा वाले ब्लाउज हे। आय? गोड़िन के चिरहा वाले ब्लाउज हे। बेटा, ए आय गोड़िन के चिरहा वाले ब्लाउज। एला ते पहिर ले। हाँ, लाज लगथे। लाज लगथे का? त? बेटा, ए आय गोड़िन के चिरहा वाले ब्लाउज। बेटा, एला ना मैं दू ठा सांप बनावत हंव। कइसे कांपथस रे? कइसे कांपथस? मोला डर लगथे बइगा महाराज। बेटा, तैं कांप झन। एला ना मैं दू ठा सांप बनात हंव, एक ठन भांठा डोमी, एक ठन गउहां डोमी। बेटा, जे तोर भुरी बर कारण करे होही, ओला जाके छुही, तोला कहीं नइ करे। ए दाई मन से, ए ददा मन से मोर हाथ जोड़ प्रार्थना हे, बइठे ते मन बइठे रहो, अउ खड़े ते मन बइठ जा। ए ब्लाउज हे, एला ना मैं दू ठा सांप बनात हंव, एक ठन भांठा डोमी, एक ठन गउहां डोमी, एक ठन सर सर से जाही, एक ठन बीचे बीच भागही। जे भुरी बर कारण करे हो, ओला जाके छुही, तुमला कहीं नइ करे। कोई उठ के रेंगे हो, तुम जानो तुम्हारा काम जाने। मैं नइ जानंव। बोलो शंकर भगवान की जय। बेटा, एती अब ये काय जानथस रे? कदे हा? ये काय रे? ये चिकनी मुंडी हे बइगा महाराज। बेटा, ये चिकनी मुंडी नोहे, ये आय 7 महीना के कुंवारी पेट के उतारे लइका के मुड़ी। 7 महीना के कुंवारी पेट के उतारे लइका के मुड़ी। मुड़ी। अइसे? यही असली। हाँ। एकर बिना कहीं काम नइ हे। अच्छा। बोलो शंकर भगवान की जय। अउ ये काय जानथस रे? कदे बइगा महाराज? ये काय रे? ये काय लइका खिलौना घोड़ा बइगा महाराज? ए बेटा, ए लइका खिलौना घोड़ा नोहे, ए आय आगरा के ताजमहल के मंदिर के घोड़ा हे। एला ना मैं चोरा के लाय हंव। या, तुमन चोरी घलो करथो बइगा महाराज? एक चोरी में आज सारी परिवार के जिनगी चले। बोलो शंकर भगवान की जय। ये काय जानथस रे? कदे बइगा महाराज? ये काय रे? ये काय? या, ये काय लइका खिलौना पुतरी धर लेस बइगा महाराज? बेटा, ए लइका खिलौना पुतरी नोहे, ए आय हमर बस्तर के पुतरी। बेटा, एकर बिना सांप, बिच्छू, बतख, बिच्छी रहने परे। इही असली, एकर नाम हे बसंती बाई। बसंती बाई? हाँ, ये तोर बाई हे। ना हे, वहां बइठे हे। वहां बइठे का? बेटा, ओए। ये काय? ब्लाउज हे। सांप बना दंव? मत बना। बना दे कहा देखा। कोनो नइ कहा बना कहिके। अरे नइ बनाय, नइ बनाय। नइ बनाय, नइ बनाय। अरे नइ बनाय। अरे नइ बनाय कहा तो समझ ले। बना, बना, अब बनाही त दांत ला निपोर देबे, कैसे कर देबे? बेटा, तोर मन में शंका हे, तोर मन में शंका हे। ए दे देख ले, एमे, एमे का हे? ब्लाउज भर हे। ब्लाउज हे? हव। सांप बना दंव? मत बना। नइ बना? आहा। अरे नइ बना ना। नइ बना। बोलो शंकर भगवान की। ओए। मैं तोर बर दवाई लात हंव। हाँ, दवाई लाबे तब भले जम जाही। ये काय जानथस रे? कदे हा? ये काय बेटा? ये राख हरे। एला राख नइ कहे, एला कथे भभूत, एला तैं कोई धर देबे, कभू नइ धर देबे भूत, एला छोड़बे झन, छोड़बे तैं जान तोर काम जाने, मैं नइ जानंव। अगर बेटा तोर कोई सांप चल दिही, सीधा मुड़ी धर लेबे, अउ वो बीच में फेंक देबे, वो बीच वाले ओला कहीं करे पर। बइगा महाराज, ये सबो ल एक गप म खाओ। खाना नहीं है, उसको धरना है। अच्छा, इसको धरना है। धरना है। ई मेर बइठ जाओ। बइठ जा। हाँ, बइगा महाराज। बोलो शंकर भगवान की। हाँ, ए दाई मन से, ए ददा मन से मोर हाथ में प्रार्थना हे। अगर कोई तोर गोड़ सांप चल दिही, उठ के भर झाड़ेंगे, अउ कोई उठ के रेंगे, तुम जानो तुम्हारे काम जाने, मैं नइ जानंव। बाबा जी! ये दाई! अउ मैं टींग ले खड़ा होवत हे। इधर बैठ। बाबा जी, बाबा जी। कइसे होगे बइगा महाराज? कइसे होगे? ओए, सांप चाब दिस। एकरे सेती के हम मत बना कि तल्लाह लेवत हस। अरे जल्दी चूम ले यार। वहाँ ते खून आथे। अरे जल्दी चूम ले। अरे खैर कोई बात नहीं। थोड़ा बहुत सांप वाला काटे थे। हाँ। अभी भी मौका हे। बाबा जी, बाबा जी। डोमी, बड़े जान डोमी, बड़े जान डोमी, बड़े जान डोमी। पानी, पानी, पानी। डोमी फटा फेंका गे। ये तो रबड़ बन गे। पानी। रबड़ बन गे। पानी। ममा दाई खुरच डरे। माड़ी छोला गे का वो ममा दाई? घर में जा झंडू बाम लगा लेबे। बोलो शंकर भगवान की। पानी मंगवाओ। दवा दे लगी। हाँ। बेटा, ओए। ए सांप बन गिस हे। अइसे। ए रबड़ बन गे। हाँ। एमे कारण हे। कारण। एमे कारण हे। एला मैं सांप बनात हंव। अभी भी मौका हे। मौका हे। हाँ, ए दाई मन से, ए ददा मन से, मोर हाथ जोड़ प्रार्थना हे। अगर हाथ जोड़ के कोई बइठे हो, हाथ जोड़ के खड़े हो, 1 मिनट छोड़ दव, 1 मिनट छोड़ दव। ए दाई, तेरे को समझ नहीं का? मैं बोल रहा हूँ, दोनों हाथ छोड़ दो, दोनों हाथ जोड़ के बैठी है। जब पीछे फेंकाएगी ना, तो हमारा दोनों हाथ छूट जाएगी और तेरा होश उड़ जाएगी। बाबा जी, बाबा जी। ताली लगाओ, ताली। होर, होर, होर। वो काय बइगा महाराज? बेटा, ओए। ये नेवरा बन गे। हाय। नेवरा। नेरवा। नेवरा, अरे नेवरा हे। कइसे होगे? पोट पोट करत हे। पोट पोट करत हे? हव। कइसे होगे? सांप नेवरा ल काट दिस। सांप नेवरा ल काट दिस? हव। मैं दुनिया में सुनथंव नेवरा सांप ला काटथे, उल्टा पुल्टा होगे। है, कोई बात नहीं बेटा, एक घाव मोला काटिस, एक घाव नेवरा ल काट दिस, अउ रोगहा सांप ला निकालत हंव। अभी भी मौका हे। मौका हे। एक, दो, तीन। ले चाब ना रे, अउ चाब रे। ए शिव, ए शिव, कहाँ भगा गेस रे? ए शिव, कहाँ गे? का चीज हे रे? सांप हे। रबड़ हे। नोहे। सांप हे। हाँ। मुड़ी देख तो पूछी ला। मैं मुड़ी देखे हंव। चल अब पूछी ला निकाल ले। मुड़ी देखे हंव, डोमी हे रे डोमी। एकदम फस ले करिस हे। जय शंकर, जय शंकर, कांटा गड़े न कंकर। जय शंकर, जय शंकर, ते मोला तंग झन कर। जय शंकर, जय शंकर, गांजा पिए कड़कड़ा के, देखइया मन फड़फड़ा के। जय शंकर, मैं जात हंव। कहाँ जात हस रे? आय? कहाँ जात हस? मोला डर लगथे, मैं जात हंव। कहाँ? सांप हा। सांप डर लगथे? हाँ। ए बेटा, सांप तो डर नहीं लगथे। सांप ल देख के तो टट्टी लगत हे। नहीं लगत हे। आमा बोर के पतरी करेला पानी माता रानी के, माता दाई के, माता रानी के, माता रानी के। का देवता? है। का देवता? आई। का लेबे? तोर दाई। बेटा, ओए। ये तो हे के देवता धामी नो हे। हाँ। ए आय कारण वाले। कारण वाले। कारण वाले। बेटा, ओए। रट ले, तोर भूरी मरी सांझ कुन पट ले। नहीं बैगा महाराज, हैं। कइसनो करके बचा ले बैगा महाराज। हैं। एक तो पूरा फदक जाहूँ, एक तो पूरा लगातार अभी नाचा कूदा हवे बैगा महाराज। ए बच जही। अइसे? अजम आ गे। हाँ। पैसा के चिंता मोला हे। ओकर चिंता मत कर, मैं रखे 50,000 अलमारी में। अलमारी 50,000? हाँ। वो 50,000 अलमारी तोर नो हे, वो पैसा मोर हे। अइसे? हाँ। ये ठीक हो जाही। अजम आ गे। बोलो शंकर भगवान की। हाँ, ए गाँव वाले तथा आन गाँव वाले आए हुए, ये दाई मन से, ये ददा मन से मोर हाथ जोड़ प्रार्थना हे, जे भूरी बर कारण करे हो, ये मेर ले उठ के रेंग दव। अउ का हे, कथा से। जे भूरी बर कारण करे हो, ये मेर ले उठ के रेंग दव। अउ नहीं रेंगव, बइठे ते मन बइठे रहो, खड़े ते मन खड़े रहो। हाँ, मैं सब जानत हँव, मैं सब जानत हँव। पाँच झन हवे, पाँच झन, तीन झन बइठे अउ दू झन खड़े हे। एमन उठ के नहीं रेंगत हे, एमन ला नहीं, उल्टी अउ टट्टी पोकवावत हँव। अब दबा के बइठे रहा, अब छर, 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 छर। जा रे, जा रे, जा रे। ए मिर्गा, ओ मिर्गा, जा हरदा मिर्गा, दर दर का। पतरे पड़े, आड़ बांधो, पाड़ बांधो, कुकुर बांधो, बिल्ली बांधो, हुड़ा बांधो, चेंदरा बांधो, गेरा बांधो, कुकरी बांधो, बांधो। जल्दी बोल, जल्दी बोल, जल्दी बोल। नइ जाँव रे। हैं? मैं तिहाँ तरिया पार में पुतरी गड़िया हों रे। 108 झिन के बदना बदे हों रे। ए दादा, नइ जाँव रे, ये तरिया पार में पुतरी गड़िया हों कथे। देख के दाई ददा हो, नहाहूँ खोरहूँ कनिहा कुबर पिराही में जाँव ना। ए बता, ते के झन ला लेगबे? 108 झिन ला लेगहूँ रे। ए दादा, 108 झन ला लेगहूँ कथे, एक कोड़ेवा बस्ती खड़हर पर जतिस अइसे लगत हे। ए बता, मोटियारी मोटियारी लेगबे, बुढ़िया बुढ़िया ला? मैं त मोटियारी मोटियारी लेगहूँ रे, बुढ़िया सहाड़ा कोई रोल नहीं है। यहाँ झर मोटियारी डोहरिया कहते, बुढ़िया सहाड़ा कोई रोल नहीं कहते। ममा दाई, ते काबर लुद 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 कांपत हस? ते मत कांप ममा दाई, तोर कोई रोल नहीं है, कम से कम नहीं, ते ह 20 साल हो जीबे। नहीं जावस, तोला जाए लगही। का समझत हस? मोर फूके, मोर गुरु के फूके, महादेव पार्वती के फूके। देखइया मन के आँखी फूटे, बइठे तिकर गोड़ टूटे, हाँसत तिकर दाँत टूटे, खड़े तिकर कनिहा टूटे, घर जावत तिकर मन के पेट फूटे। ला बेटा 50,000। लान 50,000 रे। ठीक हो गे? ठीक हो गे। वो चुपचाप बइठे हे। वो बोलत हे। आय? वो बोलत हे। अरे, बोलत हे? हाँ, जाक्षी लानो रहा। ए, भूरी। ओ डहर चिल्ला ना रे। ए, भूरी। वहाँ दे। अपन हरे। मैं नो हों। हैं? भूरी। भूरी हरे। भूरी बोलत हे। ए, भूरी। ए, भूरी वो। अच्छा मार। ओ, कर। मरद हे मोर दाई ददा हो, मैं आधे पगड़ी पहले मैं ठीक करे हूँ, पर मैं ऐसे नहीं पहुँचा रहे हूँ। पूरा पूरा मोर हवा पानी बंद हो गे। ए बेटा, काय? 90 रुपया हे। काबर? एक पौवा जमाते। बैगा महाराज, ते ओला बोलवान त पूरा पूरा ना 50,000 दूहूँ। तबियत बोलवात होता। हाँ, बोलवाना त ओला। तबियत बोलवात होता। तो फोकट में पैसा बना। बात झन कर, अरे फोकट का पैसा लेता हूँ, पसीना का पैसा देता हूँ। हाँ, तो बोलवा ले ना। बोलवा ना। पैसा, पैसा, पैसा। पैसा नहीं कहूँगा, का भैंसा कहूँगा? हाँ, बोलवा ना ओला। बोलवा तो ना। अभी बोलवा, मैं देखा तो। टाँय टाँय मत कर। बोलवा। कैसे नहीं बोली है? हाँ, जल्दी बोल, जल्दी बोल। हे बजरंग बली। खाबे का मूंगफली? नहीं सुधरे हे रे। हे बजरंग बली कहा कथा, त खाबे का मूंगफली कथे। हे बजरंग बली, आज ले कोड़ेवा ल जावत हंव। आज मैं कोड़ेवा मन ल कोड़ कोड़ के खावत हंव। नहीं पचा रे, आज ले कोड़ेवा मन ल कोड़ कोड़ के खावत हंव कथे। आज ले कोड़ेवा ल जावत हंव। मैं हा सिकोसा डहर मर जात हंव। सिकोसा डहर ले ताक खात हंव। ओ ताक माय पीला लपेट रे। सिकोसा डहर मर जात हंव। आज ले कोड़ी सता माँ। हे दुर्गा मैया, हे सरस्वती मैया। ला बेटा 50,000। अरे जय हो गोपाल की। जय हो गोपाल की। 50,000। आगे तोपना हो रहा है। अउ करा मार चिरागे बड़े जरे खा। पिन निकल गे रे। पिन नहीं निकले। अउ करा मार सुजम सिलेक लिखोगे। बड़ बड़ लेखत। बैगा महाराज, धोखा होगे। बैगा महाराज, मैं अलमारी में रखे 50,000 रुपया, अलमारी के 50,000 रुपया ला मुसवा खा दिस। 50,000 ला मुसवा खा दिस? आओ। ला रोगहा, मुसवा ल मैं खाहूँ। कच्चा खाबे, भूंज के खाबे? कच्चा चबाहूँ रोगहा ला। चिंता मत कर। हैं। मैं जावत हँव बैंक, हैं। अब बैंक ले पैसा लाहूँ, तेकर बाद तोला दूहूँ, तहीं मेर बैठ, मैं जल्दी ऐसे करबे? हाँ। चिल्लर चिल्लर मत लाबे। हाँ। 500-500 के नोट लानना। अच्छा, नोटे नोट लाहूँ। चिल्लर चिल्लर मत लाबे। चिल्लर चिल्लर लाबे नहीं, ए भांची मन मांग डरथे। काजल मड़ई म 2000 दे रहे हँव। चल ठीक हे, तोर बर नोटे नोट लाहूँ। ये छवि भाई। का होगे यार? सुन ना, मोला ये देने करी, ओ फटफटी। कहाँ जाबे यार? अरे, ये जाहूँ ना यार, अर्जुंदा। ऐसे? हाँ, लाने बर जाहूँ ना। अच्छा, लाए बर जात हस? हाँ। त काली के सिरा गे यार। आय? काली वाले हे। कहाँ? लाए रहे होबे ते जी। काली कहाँ लाए हँव, मैं नी लाए हँव ना यार। अच्छा, त सुन ना, हाँ। मोरो बर दू ठन ला लेबे यार। का जी? प्लेन के लाबे, शोले मिलही ना, दू क्वार्टर मोर बर लाबे। शोले? हाँ। ता सांझ कन ढक्कन ला खोले। अरे भैया, मैं मंद मउहा बर नहीं जात हँव, मैं जात हँव बैंक, मोला 50,000 पैसा दे, हाँ। अउ नहीं त फेर तोर फटफटी ल दे। ऐसे? हाँ। अब मोर कर पैसा नहीं हे यार, लेगबे त मोर गाड़ी लेग जा रे भैया। हाँ। त ए बता, तोला अचानक 50,000 रुपया कैसे एकदम काम पड़ गे यार? अरे यार, ते जानत हस ना, मोर भाई भूरी के तबीयत खराब हे तेला। अच्छा, पगली होए तेला जानत रहे। हाँ, त ओला ना मैं बैगा जगह ठीक करवाहूँ जी, त वो, अच्छा। बैगा ल देना हे 50,000। अच्छा, इही बैगा ठीक करे हे जी? हाँ। त ये बैगा हे जी? त तोर कैसे असन लगथे जी? काले खस माड़ू पहुंच गे रे। अरे कम से कम, अरे पैसा नइ देतिस, अरे हो जाए, नहीं तो राखी लहुटा दिहाँ। काचवा अउ मान बदी के टमलत रहिबे। अच्छा ये बता, ये बैगा चक्कर में ते कब के पड़े हस? एकर चक्कर में? हाँ। 17 दिसंबर के सांझ कन 4 बजे के संगे संग घूमत हँव एकर। अउ आज तक घूमतेच हस? घूमतेच हँव, पूरा जनवरी भर, वो फरवरी भर घुमाहूँच कथे। ऐसे? हाँ। त ये बता, एकर पाछू पाछू ते घूमते रहिबे कि एकर कहीं अरछो परछो पाहस जी? अरे यार, भारी बड़े बैगा हे ना जी। ऐसे? हाँ, बड़े बड़े सांप बनाथे हर रोज ठके। अच्छा। अरे, बस रे वाले डूमी। अच्छा। फेर हर रोज ठक ना, एक ठन ये बना रहिसे नेरवा। अरे, वो नेरवा नहीं कहाय, वो नेवरा कथे। लोग लइका होथे ते नेरवा कथे। एला बछरू बर एक ठन गेरवा बनाए नइ आय ते का नेवला बनाही? ये बैगा गुनिया नोहे भाई, ये हरे कोन हे जानत हस? कोन हरे? अरे कामचोर आदमी हे। हैं? काम के डर में बाबा बन के हमर डहर घूमत हे, अउ हमर डहर आ का किथे मन जानत हस? हम मन बस्तरिया बैगा अन किथे। ना तिकर बैगई म ठिकाना हे, ना तिकर दवाई गोटी म ठिकाना हे। अब इकर का काम रहिथे जानथस? हाँ। दिन माने मन घरों घर निंग के दवाई बेचथे। ऐसे? अउ जैसे रात होथे, तैसे बने असन घर में देख के ना, ए मन चोरी करे बर निंगथे। अच्छा। ये बैगा गुनिया नोहे भाई, ये हरे चोर। का हरे? चोरहा हे, चोरहा हे। देखथे मोर दाई ददा हा, ए मोर चोरहा कहाथे यार। मैं रात की मैं का करहूँ, मैं चोरी नहीं करे हाँ। आज रात की मैं तो घर में पक्का चोरी करिहूँ। तो अगर नहीं, सब पैसा मन ला लेगहूँ, पैसा मन नहीं मिलही, सब गहना जेवर ला लेगहूँ, गहना जेवर नहीं मिलही, तो डक्की लेगहूँ। देख ले तोर बैगा ल, का बोल रहे था वो होश नहीं है। तोला होश है? अरे हमला होश है तब बोलत हन। ये बैगा गुनिया के चक्कर ल ते छोड़, ये बैगा है ना भूरी जियत ते राख ला खवा खवा के मार डरे। ऐसे? ये का है, मलेरिया है, लगे सर में चढ़ गे रहिथे, तेकर सेती एकर दिमाग ह पगली हो गे। हाँ। एला हम लेगबो दवाखाना, वो ठीक हो जाही। ऐसे कर भाई। हाँ। ए भूरी ला लेगते दवाखाना, अउ मैं लेगत हँव बैगा ला पुलिस थाना। जब परहूँ पुलिस के तीन डंडा ना, तब समझ में आही एला। कौन हा? अरे पुलिस वाले से हमर आपसी आदमी। तुमन रात के डर्रा के भागत भागत रहे भाई। अरे हम नहीं भागा, अरे 2000 दो ताली यूं। हाँ, उन सेटिंग कर डरे। ये भूरी, ये भूरी वो। वो ये, वो ये, हाय, ए सुखिया। वाह रे सुखिया, कते सुख होगे, कते सुखिया तो नहीं दिखत तोला। ये भूरी। काय? चल दुरुग जाबो वो। दुरुग जाबो? हाँ। हाँ, कामे जाबो? कामे जाबो? बस में बैठबो, जाबो बढ़िया। हट, हम बस में नइ जान। वाह। बस खपला जाथे। त कामे जाबो भूरी? होंडा में जाबो। अइसे? चल ठीक हे भूरी, मोर होंडा निकालत हों। चल, चल होंडा में जाबो। लेकिन मैं चलाहूँ तब। वाह। ते कहाँ चला सकबे? ते सिकोसा के मोड़ में लेके ढकेल देबे। वाह। त होंडा ते चलाबे भूरी, त मैं ठेलहा कइसे करहूँ वो? एकर दिमाग पोंडा हे का वो? जब होंडा को मैं चलाऊंगी, मेरे पीछे पोंडा नहीं पड़ना चाहिए, तुम पीछे बैठ जाना। अइसे? चल ठीक हे भूरी, तोर पाछू में बैठ जाहूँ, ओकर बाद भूरी। हल्का से क्रॉस कर लेना। अच्छा, हल्का से तोर पकड़ लूँ, ठीक, ठीक, ठीक। जइसे गाड़ी स्पीड हो गई, हाँ। चिम चिम ले पोटाल लेना। एकदम तोला चिम चिम ले पकड़ के बैठ जाहूँ भूरी। अच्छा ये बता भूरी, मैं गाड़ी में तोला अच्छा चिम चिम ले पकड़ के बैठहूँ, त ओकर से हमन ला कुछ फायदा हो सकत भूरी? रोगहा निचट भोकवा हे का वा? इन्हीं लोगों की नाम लेकर के हमारे छत्तीसगढ़ पिछड़ गए। रोगहा कोरोना 3 साल उधर ही खुसर गए, ओकर से पेट्रोल नहीं लगे। अइसे? मैं गाड़ी में तोला चिम चिम ले पकड़ के बैठहूँ, तहन ओकर से हमर गाड़ी में पेट्रोल नहीं लगे। भारी अच्छा दिमाग बताए भूरी तोला वो। कोन बताए दिमाग ला तोला वो? आय? ये दिमाग ला कोन बताए? ओ दिनेश निर्मलकर भैया, ते जानथस? ओला जानथों वो। उंकरे घर के भौजी बताइस हे। अइसे? ओ तोला मजाक कर दिस भूरी, ओकर से गाड़ी में पेट्रोल के बचत नहीं होय भूरी, ओकर से आदमी के जीवन के बचत होथे भूरी। का हे, गाड़ी स्पीड रहिथे, कई जगह रोड में बड़े बड़े ब्रेकर हे, कई जगह रोड खराब रहिथे भूरी, त ओमे गिरन मत कहिके पकड़ के बैठे रहिथे वो। अब इहाँ मस्त मड़ई मेला ला देख डरेन भूरी, अउ हमर जगह नहीं, आज लिटिया में संत बाबा के ना अच्छा मेला भराथे, एकदम कचाकच, सब झन ला नेवता देथे, सब ना लिटिया मेला देखे ला आही वो। सब कुछ। सब झन ला। झारा झारा दे दे। झारा झारा मत दे भूरी, झारा झारा नेवता देना हे। हाँ, वही ला कहत हों। हाँ, जतरा कन मोर ननंद बैठे हो नी, सबो झन ला झारा झारा नेवता हे, संत बाबा के मेला देखे बर आहू। आहू तुमन आए नो नी, आहू आए, तुमन आहू, अउ तुमन आहू आए, तुमन आहू, अउ तुमन कोई आ जाओ न त एक एक झन बर, हाँ, एक एक झन बर दू दू ठन बाबा जी के ठुल्लू लो। एक। आ बेटा। अरे! टूरा गतर, चुचरू पापा। काय वो? टूरा गतर के बदमाश। कइसे करथे वो? सुसु कर। हाँ रे। Hello, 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 hello. आइए, के बाप बेटे हैं, इन्हीं कारण से हमारे इस संस्था को बाप बेटा का हास्य हंगामा के नाम से जाना जाता है। दोस्तों, इस प्रकार आपके मया दुलार प्यार से हमारा संस्था हर पर्व पर, हर क्षेत्र पर अपना लगातार कार्यक्रम करते आ रहा है। इसी प्रकार आप सबका मया दुलार आशीर्वाद हमारा संस्था पर बना रहे, इसी भाव के साथ आप सबसे सादर विदा लेना चाहेंगे और धन्यवाद समस्त ग्रामवासी कोडेवा, जो मड़ई मेला के पावन अवसर में हमारे संस्था को बुलाकर जो सम्मान दिए हैं, उसके लिए कोटि से धन्यवाद। और तो आइएगा, आप सबसे सादर विदा लेना चाहेंगे कि जीवन के हर मोड़ पर आशा और निराशा है, जीवन के हर मोड़ पर आशा और निराशा है। मिलकर बिछड़ जाना दोस्तों, मिलकर बिछड़ जाना दोस्तों, यही जीवन की परिभाषा है, यही जीवन की परिभाषा है। आइएगा, इसी पावन भाव के साथ आप सबसे बाबा जी के एक सुंदर से पंथी गीत के साथ आप सबसे सादर सादर विदाई।